सर, लोन लेना रहिस हवय, होम लोन। जमीन के दस्तावेज हे जेन म तोला लोन लेना हे? हाँ, रखे हँव, रखे हँव। ये दे। हाँ, ठीक हे, ले, कल आधार रख के आबे। आधारो रखे हँव ना, ये दे। ये दे आधार। हाँ, हाँ, ठीक हे, कल पैन कार्ड अउ दो ठो पासपोर्ट साइज फोटो रख के आबे। ये दे पैन कार्ड, ये दे फोटो, दो फोटो ना ये दे। हाँ, हाँ, ठीक हे ना, अउ तो तोर डॉक्यूमेंट लगही, ओला लेके आ कल। 6 महीना के बैंक स्टेटमेंट, एनओसी, आईटीआर, अउ दुकान होही त उद्यम लाइसेंस, नहीं फेर फसाई लाइसेंस लेके आ जा कल। खाए के चीज थोड़े चच्चा। ये दे, 6 महीना के बैंक स्टेटमेंट, ये दे एनओसी, अउ ये दे आईटीआर के। मोर में दुकान पानी नहीं हे। ठीक हे, तो डॉक्यूमेंट सब ठीक हे, जेखर नाम म जमीन हे, ओला लेके आबे, डॉक्यूमेंट लगा दो। करत, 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 करत। मोर दस्तावेज प्रॉपर्टी का कागज प्रॉपर्टी है ना?